जी नाज़रीन, वफ़ाक़ी हुकूमत पारां जेको अवाम जे मथां पेट्रोल ऐं डीज़ल जो जेको बम किरायो वियो आहे, उन खां पोइ असां हिन महिल दादू जे हिकु पेट्रोल पंप ते मौजूदु आहियूं। हिते जेकी दादू जा शहरी आहिनि जेकी पेट्रोल भराइण अचनि था, असां उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त उन्हनि जो छा चवणु आहे। सर हे चाहिनि था त माना आवाम परेशान थिए, बग़ैर गाॾी खपाइनि ऐं साइकिलनि ते, ऐं सभु कंहिंजो मूड इहो ई आहे त हाणे गाॾियूं खपाए थो साइकिल वठूं, छो साइकिल ते तेल जो ख़र्चु आहे कोन। हे राति की राति में तेल चाढ़े बसि आवाम बर्बादी चाहिनि था, ॿियो छा चाहिनि था। असां पंहिंजा कमकार न कयूं। हुकूमत जी नाअहली आहे, सरासर हुकूमत जी नाअहली आहे। इन खां अलावा ग़रीब आवाम खे जेको रिलीफ मिलणो हो ईद उल फितर ते, उहो बि त न मिलियो। उन खां बाद असां उमेदु कई त शहबाज़ शरीफ़ पंहिंजे बयान में पाण चयो हो त असां पेट्रोल जी क़ीमतुनि में असां लाथ आणींदासीं, असां हाणे न चाढ़ींदासीं। उन खां पोइ राति 12 बजे खां पोइ 149 रुपया पर लीटर चढ़ी वियो आहे। हाणे तव्हां ॿुधायो सही, जेके माण्हू हैंड टू माउथ आहिनि, जेके घर वीचारा पंहिंजे अटे वठण लाइ हला कनि, या जेके असांजा मिडिल क्लास जा माण्हू वीचारा जेके ॿारनि खे पंहिंजे स्कूल खणी था वञूं कन्वेंस लाइ या पंहिंजे सनत लाइ कारोबार लाइ, उहे माण्हू हाणे काॾे वञनि, माना उहे बि हाणे पंध ते अचनि। असां जहिड़ा ग़रीब माण्हू या जेके सफ़ा वीचारा रोज़ु कमाइनि था, रोज़ु खाइनि था, उहे हाणे फुरूं कनि, ॿियो छा कनि। सर सभ खां पहिरियां त खाधे पीते शयुनि ते तमामु घणो अॻु में ई असांजा जेके सिंधी भाइर आहिनि या हितां जा जेके लोकल माफ़िया कारोबारी माण्हू आहिनि, उन वटि ज़ख़ीरा अंदोज़ी लॻी पई आहे। केरु उन खां पुछा कोन थो करे। फूड कंट्रोल अथॉरिटी वारा चुप करे सुता पिया आहिनि, अगूर निंड सुता पिया आहिनि। तव्हां पाण ॾिठो त रमज़ान शरीफ़ जहिड़े बाबरकत महीने में बि हिन महांगाई जी शरह कोन घटाई, ऐं फ्रूट वग़ैरह जेके बि खाइण पीअण जूं शयूं आहिनि रोज़मर्रा ते, हाणे चांवल आहे, अटे जी क़ीमतुनि में हिमल ताईं उहा साॻी वाध लॻी पिया। हालांकि अन हिमल लथो बि आहे, असां वटि कणिक लथी बि आहे, पर पोइ बि रेट हिननि जो साॻियो ई बीठो आहे। हे पेट्रोल महांगो थी वियो आहे, सफ़ा हद करे छॾींदा आहिनि। माण्हू हेॾो पेट्रोल वधाईंदो आहे, असां 50-100 विझण वारा ग़रीब माण्हू किथे वञे। हाणे सभु को हेॾो पेट्रोल महांगो करे छॾियो अथनि। नई शयूं तेल खाइण वारो महांगो थी वियो, ग़रीब माण्हू छा खाए तेल। हिमल हर सब्ज़ी जेको सभु कुझु वधाए छॾियो अथनि। किरायो वधंदो, हुन में मुफ़्त जेके माण्हू किथे वेंदा ग़रीब माण्हू। नाअहला अहिड़ा वज़ीर आज़म थींदा जिनखे ख़बर ई का कान्हे। अवाम ते बोझ, अवाम ते साॻियो ई बोझ विधई, बाक़ी ॿियो छा कई। साॻियो ई बोझ विझे, हूअं 150 आणी 150 कयो अथसि हिसाब, बाक़ी ॿियो छा कयो अथसि। साईं असां हाणे इहो ई था सम्झूं, ॾिसो न हेॾी महांगाई थी वई आहे। ग़रीब माण्हू अटो वठे या तेल भराए, हाणे 500 जो तेल था भरायूं त हिकिड़ो चकर था भरियूं, ॿिए चकर में बुराई कुझु ई कोन थो थिए। पोइ ग़रीब माण्हू वेलो वेंदासीं, भला बुख हड़ताल करे बुख ते मरी वेंदासीं, ॿियो छा थींदो। सूरनि में अची विया, ॾींहों ॾींहुं तेल वञे थो वधंदो, असां त ग़रीब फासी वियासीं। कैमरामैन टीम सां गॾु अशफाक़ अहमद मलिक, मेहरान टीवी दादू।